का कहतरी हुआ हो पप्पू भैया भैया उनकर पति जन बाड़े प्रदेश में कमाए खातिर गई बड़े अपना घरनी जन बाड़ी घर से फोन लगोले बड़ी कहतरी कि हेलो हेलो राजा जी रुआ कहाँ बानी जल्दी से जल्द छुट्टी लेके घरे चलिए कहे के छठ पूजा करे के भाई पप्पू भैया का कहतरी हुआ दादा मिजाज बन नहीं रहा थोड़ा सा मिजाज बनाइए गाना बजाना आपके ऊपर डिपेंड है ना कान में लगी नहीं आपका साउंड हेलो हेलो जो घुमाना घुमा लीजिए है ना क्योंकि कान में नहीं लग रहा है आवाज हेलो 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 बढ़ाइए थोड़ा सा बढ़ाइए ना हेलो बढ़ाइए बढ़ाइए हेलो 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 तब ये अपना सैया के फोन कैले भैया आ का कह दिए भैया कह दिए का कि गीत छठ माई के सगरी सुनात बरुए घरे घरे फल मुलवा की नात बरुए हम तो छठ के परब पिया खानले हो बानी रउरा आवे के असरा ललोले बा ए पप्पू भैया कहत के रउरा जिंदगी भर खाली कोलियरी में रुपया कमाई बाकी हमरा मन के श्रद्धा ना पूरा कइली का कह दिया हो रतिया बाकी रउरा के वो कसम देता नहीं कि ये छठ पूजा में रउरा के आवे के बा हनु वो कहता रे हमरा ड्यूटी से छुट्टी नहीं के मिलत तो कहता रे ओइसन कमाई में ओइसन रुपया के पैसा में आग लागी जाओ हमरे के भोजपुरी नारी कह दियो का अरे आवे के परिए सैया अरे आवे के परिए सैया अरे आवे के परी तोहरा काहे काहे कि हम तक करत बानी अरे छठ के पर पियाए परदेसी पियावे के परी अब विजा से कहलो का अरे आवे के परी सैया आवे के परी सैया आवे के परी तोहरा आवे के परी एक खाली सब कुछ जयकारा लगाई बोलिए छठी मैया की भैया हमारा आवाज सुनाई पड़ता है आउटपुट में आवाज जाता है कि बड़ी कम लगता है ऐसे कहे वही मिजाज समझ आओ अरे आवे के परी सही आवे के परी सही आवे के परी तोहरा आवे के भोजपुरी मॉडल कहल जाला का कि हम त परब बानी छठी के परब आए परदेसी पिया आवे हो अरे क्या बात हम त परब बानी छठी के परब आए परदेसी पिया आवे
भोजपुरी में वो कहल गइल बा